जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के हमन नया ब्लॉग में आप मन के स्वागत हे। संगवारी हो, मैं हा अभी गांव गे रही हूँ, तेहा जस्ट अभी आ हूँ, खाना बनावत हूँ। एक हफ्ता हो गे गांव घूमत रही हूँ, सब कुछ छोड़ के लोग लइका ला। अउ एती एदे खाना बनात हूँ। खाना में मैं हा बनात हूँ बंधे भाजी, अउ ओदे ए डबकत हे पानी, दाल ला डाले लगी संगवारी हो, भात ला पसा डरे हाँ। अउ दाऊ भी अभी अभी मंडी ले आत हे, अउ नाश्ता नहीं करेस का? नाश्ता नहीं करे हे। कर डरे हूँ, फुल दबा कर डरे। तब होल जी ह मटर में अटके हे। एक प्लेट पूरी खा हूँ, एक प्लेट पोहा खा हूँ। अरे बाप रे, अतेक अतेक नाश्ता काबर करथस त? भूख लगथे सुबह। नाश्ता ह अतकी कन पोहा देथे 20 रुपया। गंडई में संगवारी हो, एक ऐसे होटल है, इतना टेस्टी स्वाद रहिथे, वहाँ 6 बजे आप मन ला नाश्ता मिल जाही पूरी पोहा। तो यहाँ से मैं, आज शनिवार है, गंडई। ओ, ये गे रहेन त एक बार नाश्ता कराए रहिस तीन से। नाश्ता करवा, कब करवा दे तो ये ये बर गे रहेन त। श्री शिवाय नमोस्तुते प्रदीप जी से। हाँ। वहाँ नो है। रोड वाला? हाँ, रोड में थोड़ा अंदर में। नहीं, वो नो है, वो दुकान नो है। अच्छा। रोड में तो पोहा खाए तो तानपुरी भी खाए। तो जे भी नाश्ता के बात हो गया, आज दिमाग काम नहीं करत मोर। सब्जी नी ला हे ज्यादा। का का लाहस ले बता दे। ये ले, भूरी ल बताऊँ ना, तो खुद खिसियाही कैसे कैसे। का का लाहस? दिखत नहीं होही आलू अउ मटर। आलू अउ मटर दिखत हे, अउ बाकी ह नहीं दिखत हे। तो ये नहीं सोचा था कि मटर कैसे अकन लान। ओ बिखी, अब कैसे कर डरबे? संगवारी हो, हमर मन के ना जेन टारगेट है ना, 30 किलो मटर बेचे के, सस्ता अउ वो ह 50 है। वो 65 किलो मटर है। 50 ले 65? 65 किलो मटर, मटर नहीं आ रही आज। हाँ। अगर एला नहीं लेते हो तो मिलतीस नहीं। 22 रुपए किलो में लान। एक बोरा आलू दिखत हे। हमर मन के आलू बेचे के टारगेट है 10 से 15 किलो, नहीं भूरी, ज्यादा से ज्यादा 20 किलो। हाँ। तो आप मन ला एक बात बता दूं कि एक बोरा आलू है, ओमे मोर पूरा नहीं बिके, आधा बिकी। अउ माड़े हे आलू घर में? कहाँ है? नहीं। नहीं है। अउ तहन कुछुच नहीं लाहस, झोला मन तो खाली है। कुछ नहीं लाना हो। यहू ले गे रहिस संगवारी हो, ये भी खाली है। अउ येला ले गे रहिस हे, पपीता ला हे। पपीता मगर ओ बाजार कस नहीं है। वो बाजार ताजा है कितना? ए सोनी। तो कारण का है पता है? गोभी है ना, हमर आसपास के ना बाजार में ना 20 रुपए किलो ज्यादा नहीं बिके। अब गोभी वहाँ बिके है, अच्छा गोभी है, 15, 16, 17 रुपए किलो। तो का लाते हो, का बेचते हो, दिमाग काम नहीं करे। भांटा हा, सिंगी भांटा के अलावा हमर गांव के बाजार, हमर गांव के बाजार में कोई दूसरा भांटा बिके नहीं। बिके नहीं। तो सिंगी भांटा मरार मन लाथे। तो ओला नहीं लाऊं। बरबट्टी नहीं बिके। अभी गर्मी के सीजन में बिकथे बरबट्टी। शिमला मिर्ची नहीं बिके। नहीं बिके, वो सब बाड़ी वाले मन लावत हे। तो ये है, अब ज्यादा नहीं गिनाऊं, मोर गांव बेचे के हिसाब से वहाँ सब्जी ओ रेट में नहीं। मुनगा, राहेर काड़ी आ रही 50 रुपये में, राहेर काड़ी मुनगा नहीं बिके। कम से कम अंगूठा तक का मोटा रहना चाहिए। अंगठी असन मोटा रहिथे ना, तब बिकथे संगवारी हो, ऐसे नहीं बिके, काबर कि सब आदमी ह स्वाद खोजथे। तो मैं सोचे हूँ, अतेक दूर आए हूँ, 100 पेट्रोल जल गए, 40 के नाश्ता खा डरे हूँ, हैं? 140 रुपया खर्चा एकर तो ऐसे हो गए। हाँ। तो का करूँ, पेट्रोल खर्चा की के मटर ला ले हूँ, नहीं बिकली, तब वो अब 2 दिन ले बेचूँ, वो आलू ला ले हूँ। घर के सेमी निकलत, वही में 10-20 रुपया कमीशन मार देबो, घर के धनिया मेथी। ये बात है संगवारी हो, आज के हमर दुख भरी कहानी। एक बात और बताऊं आप मन ला, हफ्ता में एक बार हमर गांव बाजार होथे, और सबसे ज्यादा कमाई वाला दिन, मतलब अच्छा खासा मिलथे मोला हफ्ता में एक दिन। आज उहू ह गए हे आज। और मैं इतना ब्रांडेड सब्जी रखता हूँ, देखे वो हमर पसरा ला सात-आठ ठन सब्जी और ताजा ताजा, बहुत जन किथे त तोरे जग रहिथे का अच्छा सब्जी की, कैसे किथे एक दू झन ह, वो कहात रहिस कालीज बर, तो वही अखरत की अच्छा कमी के दिन में मोर तीर कहीं सब्जी नहीं। अब सेमी बेचूँ तो घर में पैसा दूँ, और वो मटर, वो तो बस। तहन ऐसे कुछ जे है, सब्जी में कुछ नहीं है। घर में है बरबट्टी, मगर ओला मंडी लेगथन, काबर कि मंडी में 20 रुपया किलो बिकत हे, त चिल्हर में कतेक ला चिल्लाबे, 15-20 में बिकही। सफेद बरबट्टी खात नहीं, करिया बरबट्टी मंडी में 45 से 50 बिकत, इहाँ 40 में नहीं बिके गाँव में। ओखर सेती बरबट्टी नहीं तोड़वात हूँ, शाम को तोड़वाहूँ अउ ओला मंडी ले। तो इसे हे संगवारी हो। अब तोर ला तैं सुना कि कुछ है नहीं है नाश्ता पानी। नाश्ता में मोर फूल माहा जोरे हे, लड्डू जोरे हे, पूड़ी जोरे हे, अउ ओकर पूड़ी हे थोड़ा यही वाला रहिथे भाई, काबर कि ओमन हा वर्मा है, लोधी। हाँ, लोधी पूड़ी बड़े बड़े। तो वैसे यही वाला हाथ में थपड़ के बनाए वाला। वो तो एकदम बड़े बड़े नहीं है, मीडियम है। और रसगुल्ला खाबे ते। खाबो, लइका मन बर रख भैया, रसगुल्ला। लइका मन ला रख। लोग लइका वाला हो गए, तो अब लइका मन बर रखे लगी। तो के दिन में आया है? के दिन में आऊँ? हाँ। मंगलवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार अउ शनिवार के दागे। अब एक साल बाद छुट्टी, गाँव के नाम नहीं लेना, बता दे। तो वाह, तो अभी तो शादी है, हैं? 7 दिन ले जाते भी आए, शादी शादी हो गए भाई, अब आगे ना 7 दिन ले। अभी संगवारी हो, 19 तारीख से मोर बहिनी घर शादी चालू होही। अब ये देख ले, एक साल की छुट्टी कहा। बहिनी घर शादी है, टिकावन में जाबो, वहाँ बैठे भात खाए नहीं जान पतरी पारे तो। ते मत जाबे ना, मोला जाए लगी बिचारी, कैसे ओकर ससुर खुद कार्ड दे बर आए रहिस हे, एकदम मस्त। अपन समस्या ल देखबो आए। संगवारी हो, नान नान लोग बाल पिचका, के जन पिचका है, हमारे घर चार जन पिचका है, हैं? माता जी के आप मन यकीन नहीं करू, वो सोचना चाहिए। ए, सियान हो गए समझ गा। अब माता जी हमार 55 साल के करीब चलत हे, अउ बारी बूता करना है, अकेला बारी ल संभारे है, घर ल संभालना, पोछा ये करना, खाना पीना, लइका लोग। अउ अभी का चलत मौसम बादर आते, ओकर माड़ी पीरा फिर से उठ गए। वो खुरावत खुरावत हो जाथे, ओकर वही समस्या है संगवारी हो सबसे ज्यादा कि ओकर पाँच पाँच छः छः ठन गाय है, गोबर कचरा है, सबो अतेक बड़ घर है। तो ज्यादा ह लंबा हो जाथे। हाँ, काम आवत हे, एक दो दिन बर जा, कोई रोक टोक नहीं है, काबर घर में करैया नहीं। तो ये देरी बर तो वैसने करे लगी। तो वही तो बता। जे दिन चालू होही ते दिन जाएंगे, काय करबो। चालू हो गए तानो 3 से 4 दिन हो जाई हो। अब लड़का शादी में तो होथे त लेट। टिकावन के दिन जाना है, एक दिन रिबे, 2 दिन, 2 दिन रिबे बस, 2 दिन बहुत है, ओतका आदमी आवन जावन देवत फिरत हो। ते नी जा सकस ना 2 दिन बर। तै जाबे। बहस नहीं करना है। एकर संगवारी हो, इसने बहसबाजी चली, काबर कि नहीं गा, 2 दिन वाजिब बतात हूँ, घर के कंडीशन ला देखे लगथे सब। पहली बार गे हूँ, अतका दिन रहे हो ना, तो देख ले किसे कहा थे। तो ठीक है संगवारी, अभी आप मन हा कैसे बता वीडियो ला। वीडियो नहीं, वीडियो लास्ट करबो, ठीक है। के मिनट हो गए वीडियो? 7। 7 मिनट हो गए ना। और एक बात और, ये दुहा है कि नहीं है पूजा? दुहा गे, ओकर मम्मी। कल आए नहीं रहिस फेर पार्टिया। कल नहीं आए रहिस। अभी देखबे, एक ठो गाय वो भग के आने वाला है। एक ठन गाय जे रोज भग के आ जाथे 11 बजे, 1 घंटा बाकी है 11 बजे में। ओ हाँ। ठीक है संगवारी हो, हमर आज के वीडियो कैसे लगिस तेला आप मन कमेंट करके बताओ। वीडियो अच्छा लगिस होही तो वीडियो लाइक करू, चैनल ला सब्सक्राइब करू, और फिर मिलबो आप मन ला नेक्स्ट ब्लॉग में। तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।